जाना तड़े बुढ़िया का एगो बात थोड़ा ले कहल चाहतनी। कह आज के दिन हम पैदा भई रही। आजू के दिन हाँ आज याद हो याद नहीं करे 35 साल नौकरी करनी कारगिल के युद्ध में दुश्मन के घेर घेर मरले रही। हो बड़ो तो ऐसे ही बुनी पड़त रहे हम जरूरी बे वो दिन बुनी काहे के आज बुनी पड़त है ऐसे कौन तो थोड़े दे वो दिन हमारा आँख खुला रहे हम जानता नहीं, लेकिन हमारा डेट तारीख महीना सब याद बा, दिनों याद बा। एतवार के दिन भई रही छुट्टी पर। तो आज तो तबारे हो हाँ तो यही लेनु कहन एक वो दिन एतवार रहे, आज वो एतवार बा। सुना ना एगो हमर मन में विचार आवत हो आतना तो रुपया पैसा बुढ़ऊ कमाइल हमहू कमनी सब कहीं जा सब तो दे लेते जे देखते बा बेटा पतो के हमरो सबक बा हो आज तार जन्मदिन मना देती बुढ़ऊ का कहता बा जन्मदिन हमार हाँ। पगला गइल बड़े खारे का देश दुनिया में मनत नहीं खे हमें बनो एक ना देखला है मैंने शहर में बन मना लेलन कि ना हमार बहनिए मनैला या तू ऐसे कैसे करे लागल कोनो चीज में देखो नहीं ना सारा भेंग लेखा सब नाचत आवसन हैप्पी टू यू। देखा बुढ़ऊ कमैला के नोट के सबक बा बेटा पतो के हमनी के खुशी हमनी के सुख काम में बा सब तो सुख त्याग देने जाए कनी के जुटावे या करे घर दुआर बनाए में। अब हमनियों के 2 साल 4 साल के जीवन बा खुशी खुशी बितावल जा जवन सबक बा तवन पूरा कर हमरो बड़ी सबक बा कि तहार जन्मदिन करती हम ये कुल सबक हो कोनो ई मजाक हो। मजाक हो कि का हम नहीं जात हम जाता नहीं पतो ही ले कहम जाता नहीं हम बाजारे आ ती केक उक मंगावतनी ठीक नु ये हमार जन्मदिन मनइबे ना मनबे तो का हो गइल मैंने तू हाला मत कर हम जैसे कहते ऐसे बात कर हाथना दिन तू कैला नौकरी हाथना रुपया कमैला आखिर कौन सुख सवारत खातिर हमने क दिन का जीवन में तू ही बताव हम जीवन तो नहीं की जानत क दिन के बा, लेकिन 20 बरिस तारा बिना हम ए दिन गुजरले बानी जवानी तेहू हमरा के लौंडा बनावल चाहत रे। आ चुपचाप रह बका बका कहले रहेला कुछ बोल देवेला जो हम देश के सेवा में अपन जीवन हम बिता देनी त्याग कर देनी जीवन। अच्छा तो ठीक बा वो रह के उखड़ काहे के जाला वो में बुझाला का खाड़ा लड़े लागेला तारे ये समझ में ना आवेला चलो दू कर खा लो तो हम बाजारे जाइए सर सामान तनी तारा के लेके आई फुला ना फुला के तन लइकन के टोला में हाला कह दी आ दू गोती हो बैसन तो कनी कह दी ढेर तो नहीं की जाए देख आज तक ते मानल बड़े कि हम मनबे। हाँ चुप रह तू तो खाली हमरे के मनाए में रहल कौनो तू सबक हमर ना पूरा वाला कम से कम इहो तो करे दो तोर सबक रहे के गुनाज कल के लौंडवन लेके भर दिन तोरा साथे चुप रह बुढ़ा हो मंदिर याद आवत तू बाहर जब रहत रह कश्मीर में जब हमार मन करे कि सलवार सूट पहन के परस लटका के ओठलाली मार के हम हाथ में हाथ जोड़ा के बर बजा देती शैतान लेके हम जब सिया चीन में रह बॉर्डर बर्फ में रही तो हमारा देश के कतना नारी परस बैग लटका के हमनी चलते तू दूसरा नारी के फेरे में रहला लेकिन हमार कबो ना तू सोचेला ये बात नहीं कि जो जहाँ जाता रे तहां लुगा किन ले मैं अपना के ना मनबे तो खीन लिए, लेकिन है हमारा बर्थडे आ शॉर्ट ना 60,000 रुपया बता महीना पेंशन है बर्थडे शॉर्ट ना करे अपन बतिया भी इहु तो बात नु कहले भी है हमनी के जन्मदिन गोली के तड़ाट से मनैले बन जा बॉर्डर पर एकरा का बुझाई ए बड़को काजी मम्मी कौनी ना कितन की ये आलू आलू मत चिरा जा काहे पुआवा के लोर को हो जा बूढ़ा के जन्मदिन हो जाता नहीं बाजार केक को लेके आवता नहीं आलू गाय अपना के ले तो लोग कुछ लेवे के बा पगला हो गइल बनी का मम्मी जी बुढ़ऊ के जन्मदिन मनी छोट छोट लइकन के मनते नहीं थे माने तू अब उल्टा बतिया बताड़ू आतना जीवन बर्बाद करन कमीनी दमीनी क के हो आ कैसे हां जी तो कबरवा मन नौले बनी मेरे जवन कबो ना भर रही त ना कइल जाई आय बाप रे बाप एक बार हमनी के शौक रहे कि राउरा बुढ़ऊ के एनिवर्सरी मना दीजिए तो एनिवर्सरी मना उ त मनबे करी उ त मनबे करी आई त लेकिन अभी उनका आज के दिन भई रहन कहलन शौक से तब मना दे इतना रुपया पैसा कमा के घर दुआर बनावलन कैलन सब के सुख सवारत देलन आय अब ना अपनी सुख करी त कहिया करी हां जी तो टेंट उंट कइले बनी ना जा तनी हम उनिए ले सब कह देम परशुराम के टेंटावा देखब त दुगो लवंडियो कह दे हम अपना ऐसे नाच के जाई हसन
अरे राम जी, जेकरा ना हंसी के वो हंसी मम्मी जी। हाँ साला खातिन क्या करे आदमी ए घर के ऐसन जुग भइल बा कि नीमन काम करत तब के हंसता बाउर करत तब हंसता त हंस हमरा अपना काम से मतलब हो आ हम कमाईनी जा हमनी के दोनों बेका त हमनी के पेट जरले बन जा हमनी के देह जतले बन जा त हमनी के दुख कटले बन जा त हमनी के सुख करम जाके हंसिए के का करी हंस के का करे के चल ठीक बा, बबुआ के तो पापा तो ई जगह नहीं खी। आय बबुआ के पापा ई जगह होइए नहीं। त नहीं कन त का हो गइले माने तू बाड़ू नु उ बिया नु छोटा के अपन मनी ना मनाए में का जाता खाना बनी सब कोई के। हां गोतिया खिया दिहल जाई तो जाय दी हलवाई कर दी जब सब कुछ करते में त का वो में का रखल बा जा तनी नंजी के कह दे तनी पूरी पका दीहन आ पूरा पूरा के बाजार छोड़ के बैठ के खाए के मिले। हां हां ठीक है बा ठीक है बा, का दिक्कत बाटे। ठीक बा त हम देहरा के द तन की चपला पला मार लिया वो आ का कहला कि जा तनी एगो साड़ी तोहर को ले ले में तो लोग के ना जी हमनी के साड़ी अब नया ना का पेन बुझाया जैसन दिन ह त तो काहे ना पहिरे के। अब दुबारिया गाथ लिया जा दू चार गो आदमी आई तक उनका पता हो के नहीं खन देले गाँव घर बुलाई जी जाय दी कॉलेज से लेके सारी घर में ले जाके काट दी के का। काहे सारी घर में कटम हो जेकरा इतना घर दुआर दू किता घर बनवले बानी सारी में करे खातिर कोनो परोजन आय जाय दी मम्मी जी कोनो बात ना जब बड़ी तू लोग बोलत है तू लोग के आंख लगता है अपने बेटा बेटी के बर्थडे अथी करे खातिर कर्जा कढ़ाया जाता है सास ससुर के करे खातिर कुछ नहीं हुआ मम्मी जब गजब बतिया तनी कबे से नहीं की बोलता यही कहा ला ससुर मुंह खोलवा देबे निसे ना कहीं सब पतो ही बोलतिया कबे से हंस हंस के भुलवा तनी हंस हंस के भुलवा तनी हम लड़त नहीं खींच चपलवा द चपला ला त कपड़ा पर लेके बैठल बनी घरा में बैठे। अरे सैंडल मांगतानी सैंडल पहन के जाई त का सही जाई हवाई चप्पल चप्पल पहन के जाई बाप रे बाप रुक लिया तनी कपड़ा पर धरे तनी घाम में लागेल छाता एगो दे दियो ठीक बा हां कहां जात हो। हाँ दीदी अबे तारे घरे आते नहीं जा तमने अपन छोटकी गोतिनिया घरे कहनी ना कि खाना मत बनई ह। काहे जी आज हमरा घरे भोज बा। काहे फेन एनिवर्सरी का आज रहू आए एनिवर्सरी ना ह बुढ़ऊ के बर्थडे मनताते। हां हलवाई लागल बा न सन बूढ़ाऊ के बर्थडे मनता आई बजिया बुढ़िया तन की पानी में आग लगइले बिया। आई बुढ़ऊ के राव घरे नु दीदी नया नया नियम खोलनी जाना एनिवर्सरी मना देहनी जाई सोच के कि जाए तो बूढ़ा बूढ़ी बना जा कल दिन का होई काल ना होई यही से मना देनी धूमधाम के कि बुढ़ऊ के कमाई आवता है पेंशन मिलते ना हाँ, जाए दी तो बुझिए के पापा सोचना ना कि मना दिया ओए मनैले में तो बुढ़ऊ के बर्थडे मनाता बुढ़ी कहतली हम मनाइब हमर बुढ़ऊ के कमाई हटे। आई हो दान देखी दीदी उमरे पर कुछ चीज ठीक गाँव लागेला हो सबे न करे हो नया एक तरह नया नया अतिथि में चल देले बा कि सबका घर एनिवर्सरी बर्थडे मनता त लइकन के न मनता कहीं बुढ़न के मनता। ए चलवा के माई अरे आ जा हो हमर बुढ़ा का जन्मदिन ह अरे जेकरा के ना बोलावे के ये दादा वो करा घरे जाके अंगिया विजय दे तड़ी हऊ फुलनी के माई से कितना झगड़ा कइले रही झोटा झोटी। आज कहतले हमर घरे भोज बा आज ही जा खाए अपन खियाव जे चाहे मत खियाव जा बोलवाई के बिना बोलवाई करतड़ी। अजी दीदी त कहनी है कि बोलैले बे भोज पूजा या खाइया दुगो गरियो दीही समझनी कि उमर पे ना कुछ चीज ठीक लागेला का करबू एकदम जेकरा ना हंसे के ओकरो से बुढ़ंटी हंसावा के रखले बिया ना मनावला बना जाना त लुका करी हन कहन कि पैसा में ना जाके ने ओने शिकायत करेली असही रहुआ हातारा निमन से रही ना तब देखे नी चारू ओरे गावत चलेली आ जाए दो कन्या देखा आपन ना बिगाड़े के चाहिए जाना त अभी रुपया के गरमी बना त बोलबे करी हन रुपया के गरमी वैसने कुल बूढ़े अरे वो आवत नहीं खी कभी का करते दिन में घर में काम में दादा लू चल का लुगवा बुढ़िया टिचवावेली हमारा से जाना त रुपया आवता ना उनका आगे कोई के बस नहीं के चलत जान जा अरे वो लेकिन कुछ कहीं बड़ी बुढ़िया तो करेली हमार सास ऐसे करती तब बोलियो देती कुछ ज्यादा ठीक बा खाना आवता यही से आदमी हम पैसा चुप के बाई, डर तब चुप का? बानी ठीक है चलते बालू बुढ़ावा नीक पुरंटी निक रही था ना तो बुढ़ावा नीक बुढ़ावा ना कुछ बोलेला वही से हम ना बोले ना तो बुढ़ावा कहे कि तुम अच्छा लगा दी रख ले बिया वो त गांव में ये सब रिवाज चलल बाटे ठीक है बा तो कन्या एक आदमी के आवे के बानो अरे सब कोई के अपन दर्द याद ना खाया जब हलवाई लागत आटे तो सब पूरा घर खाई। हां बुढ़ी कले सब कोई के जतने तनी हो वो छोटी बुची के घरवा कह दी ठीक बा कह हम तो क बजे आवे के बा कनी है ना 7 बजे। अच्छा अब का 3-4 घंटा टाइम मल टेंट लागता
अरे बाप हो बाप करलो तो हनिए जानी के चलते त गांव बिगड़ता। अब बताओ हो एकनी के करत ऐसन त हमरो बुढ़वा देखी त काल गुले कही कि होकरा घरे मन ताटे तू हमार मना हम ना हनी मेहरनुआ धके बोल बाल दे हम निमने अलगा बिलगा के बात को दी। हाँ बोली सुनाता रौरा मोबाइल में तो टावर ना रहेला जी। आ जानी तनी आज माई नहीं खे गइल बिया घास गड़े तनी आई ना आज भेंट कर लेवे के घर ही आई यही से कहे ना देखे वाला आवे नहीं उधर खेताड़ी में ताड़ी में ना मार कन ऐसा नहीं लग जाला छोटी है हमारे घर ही बाबू सर रे आयो दादा एक ते करा दुआरी पासन कचरी भई रहता आई करती दिन भर भातारे से खाली बतिया में लगा रहली से कहनी है ना का बोले लुगड़ की माई भातार से बतिया तनी शादी न बियाह वाल कहां ले भातार आगी ना ना ठीक बा, अपन फुफाल बतिया उतरे कह हमरा ज्यादा नहीं के बात करके कहनी ई के तोर माई काम बिया रे माई गइल बिया घास गड़े। हां आज हमरा घरे परोजन लागल बा त तोर माई के घास गढ़िया उखत हुए यही रहन से तू घर से भात भवा दी रखा हमरा मन ना करे ऐसे काहे बोलत हमारा से काहे झगड़ा करतल माई से कर तू तो ठीको लागत काहे? का करी मैंने कहा तोरा माई के मालूम नहीं के हमर बुढ़ाऊ के मैंने हैप्पी बर्थडे हुए त जन्मदिन मनत हुए हैं हैप्पी बर्थडे बुढ़ापा में जन के हैप्पी बर्थडे मनता लेकिन पता होगा तो मनबे ना कइले इन कर हैप्पी बर्थडे मनता ई बता कि हमनी के बुढ़ापा में मनाई जाए चाहे जवानी में मनाई जाए तो हनी के काहे बिस्माद रसन भर गोतिया रे हैं हमरा पता है कि तूने उल्टा सीधा सिखावत सन तोर माई के काहे के सिखा जा खुद चलता नहीं तो मार शिकायत कर चलता नहीं कि मैं बूढ़िया पागल आइल भी कि का के हैप्पी मनावतिया आदमी घर फोर के हमर धइले बन आलू छिले चला बीस तो हूं के ना जेबी से अगर छिले ना जेबू सन त केको खाए मत तो हमरा घरे सब सुतरा बात बहुए देख बढ़ के माई हमारा के ना इतना बोल ठीक बा माई की जाके कोई है कि आए मतलब कि आलू छिलेबू तो के खाइबो नहीं छिलेबू तो नहीं खाइबो हमारा के मत क काहे तू ही त मुंह पसार के दुगो बिटिया रे काहे जले से घर कोनो चीनी की नहर बनेला तो बलावेली तबे न जानी जा चार को बहिनी हमनी का पा नहीं बोलती तो नहीं जेतिन जा ज्यादा कचर कचर मत कर तू का हो गइल वैसे गांव में सब को जान गइल बा ठीक न अरे कमे बतिया हमरा आज ये मम्मी देखत हो ई का जोकर बन के घुमता नहीं जे एकदम गांव में इज्जत ना रहे दे बुढ़ऊ के नौकरी के पैसा होता तो आइलू माने हमरा खातिर नहीं करे आज केता को केक मंगवइले बानी जी रुपया ना लगल हो मां ए हो तो तू रुपया के हिसाब लेबू हमरा से हां हे मैया मतलब बुढ़ऊ जे साल के बनाओ ओता ना किलो के केक लिया देले हई हां हां हे छोटी बुची देखत तो वो दांती अंगुली काटा भात ता को केक आइल बा हे इधर मारा मार नहीं हो काहे तार माने बेटा बेटी के जन्मदिन मानी त तीन तलिया के हमर बुढ़ा के पांच तलिया के दुख लागत हुए आ कोनो फ्रिज में आटा तो नहीं खे जान जाई रहुआ फेंक दे से खेत में ना जल्दी रे आलू छिलवावे चला तनी माई आई ना त आई जो बारा दिमाग लगइले बना सब बरफ के सीली लगा के केक के रखले बना सा त का नाम बतार आ तेलवा पूरा लग जाई हो हां तीन से ले देनी गोतिया खिया के बा कैसे करे के बा ढोड़ू मंगरू लेखा माना के बा हमरा देखो तुम छोटी बुची कितना चाय टांग पर पूरा तड़ी माना कर दे तालू भौजी आय हे दादा ये बच्ची अब बुढ़ऊ के नौकरी के पेंशन मिलता जान जाए यही के वजह से बुढ़ऊ के घमंड बाटे गोड़ नीचे नहीं खे रहत आई बुझे न माई गइल बे घास गड़े आई ना त सतई में लिया के आई एगो बात तो पहले में कह देतनी ठीक नु बिस्कुट उस्कुट मत लेके जी हजार तो बुढ़िया को इज्जत ना छोड़े बुढ़ऊ के जूता ले ली है चाहे चश्मा उसमें कुछ ले ली है बुढ़ऊ खातिर काहे के हमर बबुआ के बर्थडे में देले रही हे देख लमचूस नहीं त हमनी के उनकरा के जूता दे देले के ऊपर देखे के कइल जाला ना त अपन बेइज्जती करवावे के बाद तरवा सब जौन मन करी तौन करब जे हम का बोले हमरा तो कुछ बुझाते नहीं छे हम तोरा के त माई दे देई त घात जे काहे घबराता नहीं मोइल हो दुआरवा के बेदिया हमर से लिपवइली बूढ़ी एकदम अति क देले बाड़ी एकदम उनका नहीं अति कोई ना करी चल मैया के तो लिया के करवा धरवा दी बुची जी संगवा कहली नहीं मैं अभी कह के निकलो से माई तबे जाइए घर खुला मत छोड़ के जाइए जैसे ही बूढ़ी आई मुसही आई ठीक बा जैसे आई तो ऐसे आई चल ठीक बा आ ये बहू हम गड़िया गड़िया कहत रहू ले जाई के त आइए त ले जी हां कि लेके आई हां ठीक बा नमस्कार प्रणाम हम निकिरण सिंह हमनी के अपन पूरा टीम बैठे और ये हमनी के एगो वीडियो बनौनी जब फुल एंटरटेनमेंट और वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जा यही सब के साथ दी विदाई अगला वीडियो में फिर से मिल जाएगी बाय बाय।